अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। मैं उम्मीद करता हूँ कि आप सब ठीक होंगे, अच्छे से होंगे और मज़े में होंगे। कल के लेक्चर में हमने अफ़गान रूल के बारे में पढ़ा था, हमने उसको कंप्लीट किया था। उससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो। आज जो हमारा टॉपिक रहने वाला है वो रहेगा किस किस रूल पे, सिख रूल पे। सिख रूल पे आज हमारा टॉपिक रहेगा। पहले हम इनका टाइम पीरियड देखेंगे। इनका जो टाइम पीरियड रहा है वो रहा है 1819 एडी से लेकर 1846 तक। सिंपली हमें याद रखना है कि इनका जो टाइम पीरियड रहा है वो रहा है 1819 से लेकर 1846 तक। अब पहले पॉइंट पे जाएंगे, ज़्यादा डीप में जाने की ज़रूरत नहीं है। इन 1819 महाराजा रंजीत सिंह अटैक्ड कश्मीर, डिफीटेड द पठान्स और अफगान। 1819 में क्या होता है, यही महाराजा रंजीत सिंह क्या करता है, ये अटैक करता है कश्मीर वैली को और डिफीट करता है किनको, पठान्स को। और इन्हीं पठान्स को हम क्या कहते हैं, अफगान या अफगानीज कहते हैं। अब सेकंड वन पे जाएंगे। बाय 1834 में क्या होता है, जो लद्दाख होता है और ज़नस्कार और बल्तिस्तान उसको कन्क्यूर करता है कौन, वज़ीर ज़ोरावर सिंह उसका नाम होता है। ये एक सिख कमांडर होता है जिसका नाम वज़ीर ज़ोरावर सिंह होता है। ये किसको कन्क्यूर करता है, एक लद्दाख को करता है, ज़नस्कार को करता है और बल्तिस्तान को करता है। ये भी आप याद रखिएगा। अब थर्ड वन पे जाएंगे। थर्ड वन क्या कह रहा है, थर्ड वन ड्यूरिंग 1819 to 1846 दिस पीरियड इट वाज रूल्ड बाय 10 गवर्नर्स इन सक्सेशन। अब मैंने अभी आपको बोला जो अब सिख रूल था, ये इनका जो टाइम पीरियड रहा है वैली में वो रहा है 27 ईयर्स। 27 ईयर्स। और इन 27 ईयर्स में कितने गवर्नर्स रहे हैं सिख रूल के, कितने गवर्नर्स, 10 गवर्नर्स। ये भी आपको याद रखने हैं। और फोर्थ वन पे जाएंगे। फोर्थ वन क्या कह रहा है, दीवान मोती राम। अब ये याद रखने की ज़रूरत है, दीवान मोती राम वॉज फर्स्ट गवर्नर ऑफ कश्मीर, फर्स्ट सिख गवर्नर ऑफ कश्मीर। मैंने अभी आपको बोला कि जो कश्मीर था, कितने गवर्नर्स ने कश्मीर को हुकूमत किया, कितने थे, 10 थे। लेकिन ये 10 गवर्नर्स किस रूल के थे, ये सिख रूल के थे। अब जो पहला वाला था, जो पहला सिख गवर्नर था कश्मीर वैली का, वो था दीवान मोती राम। कौन था, दीवान मोती राम। ये भी आप याद रखिएगा। ओके। अब फिफ्थ वन पे जाएंगे। मियान सिंह। मियां सिंह पॉपुलरली नोन एज कॉलोनियल साहिब वाज द बेस्ट ऑफ सिख गवर्नर्स। मियां सिंह एक गवर्नर होता है, सिख गवर्नर होता है, किस रूल में, सिख रूल में। और उसको पॉपुलरली क्या कहते थे, कॉलोनियल साहिब, कॉलोनियल साहिब। ये एक अच्छा इंसान था, किस रूल में, सिख रूल में। ये भी आप याद रखिएगा। और ये क्या करता है, मियां सिंह क्या करता है, रिऑर्गेनाइज द रेवेन्यू सिस्टम। ये रिऑर्गेनाइज रेवेन्यू सिस्टम करता है, किसका, जम्मू एंड कश्मीर का। सेकंड वन क्या है, इंट्रोड्यूस्ड प्रॉपर वेट्स एंड मेजर्स। जो मियां सिंह होता है ये इंट्रोड्यूस करता है प्रॉपर वेट्स एंड मेजर्स। ये भी आप याद रखना है। अब थर्ड वन पे जाएंगे। जो फ्रॉडलेंट मिडल मैन थे उनको ये पुनिश करता था, कौन, मियां सिंह। ये ज़्यादा याद रखने की ज़रूरत नहीं, आप याद यही रखिएगा कि मियां सिंह जो था ये एक सिख गवर्नर था और उसको हम पॉपुलरली क्या कहते थे, क्या कहते थे, कॉलोनियल साहिब। आई होप यहाँ तक आपको समझ आ गया होगा। सो उसके बाद क्या है, वन सेकंड, आज मेरी तबीयत कुछ ठीक नहीं है। अब उसके बाद फिफ्थ वन जाए, फिफ्थ वन के पास जाएंगे। फिफ्थ वन क्या कह रहा है, ट्रीटी ऑफ टर्पटाइट 1838। एक ट्रीटी साइन होती है, उस ट्रीटी का नाम ट्रीटी ऑफ टर्पटाइट होता है। ये कब साइन की जाती है, 1838 में, 1830। अब यहाँ पर ये डेट इंपॉर्टेंट बन रहा है कि अब एग्ज़ाम में क्वेश्चन ऐसा बन सकता है कि जो ट्रीटी ऑफ टर्पटाइट ये कब साइन की गई, कब साइन की गई, 1838 में। ये भी आप याद रखिएगा। और उसके बाद साइनेड बिटवीन ब्रिटिश गवर्नर जनरल ऑफ इंडिया लॉर्ड अकलैंड, शुजा शाह एंड महाराजा रंजीत सिंह। ये भी आपको याद रखना है। 3 आदमी यहाँ पर है, एक का नाम रंजीत सिंह था, ये हमें पता ही है, और दूसरा नाम शुजा शाह,
اور جو تیسرا تھا وہ گورنر جنرل آف انڈیا تھا، اس کا نام لارڈ اکلینڈ تھا۔ انہی کے بیچ میں ٹریٹی آف ٹرپرٹائٹ سائن کی جاتی ہے۔ اب جو یہ ٹریٹی آف ٹرپرٹائٹ ہے یہ کیوں سائن کی جاتی ہے؟ سمپلی it was basically its aim was to help each other in the time of need. سمپلی آپ یہ یاد رکھیے گا، ان کا جو مقصد تھا، اس ٹریٹی کا جو مقصد تھا وہ یہی تھا کہ ہم ایک دوسرے کو مدد کریں گے ضرورت کے وقت۔ یہ بس اتنا آپ یاد رکھیے گا۔ اب سکسٹھ ون پہ جائیں گے۔ سکسٹھ ون کیا کہہ رہا ہے؟ راجا دھیان سنگھ واز دا لانگیسٹ سرونگ ان سکھ امپائر۔ اب میں نے ابھی آپ کو بولا کہ کتنے گورنرس رہے ہیں سکھ رول میں؟ 10 گورنرس۔ میں نے پہلا بھی بولا۔ اب اور ایک گورنر تھا، اس کا نام تھا راجا دھیان سنگھ۔ راجا دھیان سنگھ واز لانگیسٹ سرونگ ان سکھ امپائر۔ اس کا جو ٹائم پیریڈ رہا ہے راجا دھیان سنگھ کا، وہ سب سے زیادہ رہا ہے کس میں؟ سکھ رول میں۔ یہ بھی آپ یاد رکھیے گا، یہ بھی ایک امپورٹنٹ کوشچن بن رہا ہے ادھر کہ اب کوشچن ایسا آ سکتا ہے کہ ہو واز دا لانگیسٹ سرونگ سکھ گورنر ان سکھ رول؟ وہ کون تھا؟ وہ تھا راجا دھیان سنگھ۔ یہ بھی آپ یاد رکھیے گا۔ اب 7th پہ جائیں گے۔ 7th کیا کہہ رہا ہے؟ مہاراجا رنجیت سنگھ گیو راج تلک ٹو گلاب سنگھ۔ مہاراجا رنجیت سنگھ کیا کرتا ہے؟ مہاراجا رنجیت سنگھ کیا کرتا ہے؟ یہ راج تلک دیتا ہے۔ کیا دیتا ہے؟ راج تلک۔ یہ راج تلک کیا ہوتا ہے؟ راج تلک سمپلی ہم راج تلک اردو میں کس کو کہتے ہیں؟ تاج پوشی کو۔ تاج پوشی کو، یہ آپ یاد رکھیے گا۔ اب سمپلی میں نے آپ کو کیا بولا؟ جو رنجیت سنگھ ہوتا ہے یہ تاج پوشی دیتا ہے یا تاج پوشی کرتا ہے کس کو؟ گلاب سنگھ کو۔ لیکن کہاں کرتا ہے؟ ایٹ اخنور فورٹ۔ کہاں پہ کرتا ہے؟ ایٹ اخنور فورٹ پہ۔ اوکے، اب آپ کو پتہ ہوگا یا اگر آپ کو پتہ نہیں ہوگا سمپلی میں آپ کو سمجھانے کی کوشش کروں گا۔ جو یہ اخنور فورٹ ہے یہ لوکیٹڈ ہے ریور چناب پہ۔ کس پہ لوکیٹڈ ہے؟ ریور چناب پہ۔ یہ بھی آپ یاد رکھیے گا، کس ریور پہ لوکیٹڈ ہے؟ ریور چناب۔ اور اسی ریور چناب کو اور ایک نام ہے، اس کو ہم چندرا باغا کہتے ہیں۔ چندرا باغا، یہ بھی آپ یاد رکھیے گا۔ سمپلی مہاراجا رنجیت سنگھ گیو راج تلک ٹو گلاب سنگھ ایٹ کہاں پہ دیتا ہے؟ اخنور فورٹ پہ۔ اوکے، یا اخنور فورٹ میں۔ اس کے بعد کیا ہے؟ 1 منٹ۔ 8th ون کیا ہے؟ رنجیت سنگھ لاسٹ سپاؤز جندن کور گیو برتھ ٹو دلیپ سنگھ۔ اب جو لاسٹ اور آخری بیوی ہوتی ہے جس کا نام جندن کور تھا، وہ کس کی بیوی تھی؟ وہ رنجیت سنگھ کی بیوی تھی۔ وہ کیا کرتی ہے؟ گیو برتھ ٹو دلیپ سنگھ۔ سمپلی اس کا جو بیٹا ہوتا ہے وہ دلیپ سنگھ ہوتا ہے۔ سمپلی اب یہ جب جندن کور کا بیٹا دلیپ سنگھ تھا، اب یہ رنجیت سنگھ کا بھی تھا نا۔ اور اب یہی دلیپ سنگھ کیا کرتا ہے؟ اس کا جو کمانڈر کا فورس جو کمانڈر ان فورس تھا وہ تیجا سنگھ تھا۔ وہ کون تھا؟ تیجا سنگھ۔ سمپلی میں آپ کے لیے پھر سے ریپیٹ کروں گا۔ رنجیت سنگھ کی جو بیوی تھی اس کا نام جندن کور تھا، وہ برتھ دیتی ہے کس کو؟ دلیپ سنگھ کو۔ اور تیجا سنگھ واز کمانڈر ان فورس آف دلیپ سنگھ۔ اب اسی دلیپ سنگھ کا کمانڈر ان فورس کون تھا؟ اس کا نام تیجا سنگھ تھا۔ کیا تھا؟ تیجا سنگھ۔ اوکے، سمپلی میں آپ کے لیے پھر ریپیٹ کروں گا۔ جو تیجا سنگھ تھا یہ ایک کمانڈر ان فورس تھا کس کا؟ دلیپ سنگھ کا۔ کس کا؟ دلیپ سنگھ کا۔ یہ بھی آپ یاد رکھیے گا۔ اوکے، اس کے بعد کیا ہوتا ہے؟ 1 سیکنڈ۔ اب 10th پہ جائیں گے۔ 10th کیا کہہ رہا ہے؟ شیخ امام الدین واز دا لاسٹ سکھ گورنر آف کشمیر۔ اب ہمیں یہ بھی یاد رکھنا ہے، ہمیں فرسٹ بھی یاد رکھنا ہے، ہمیں سیکنڈ بھی یاد رکھنا ہے۔ سمپلی میں نے ابھی آپ کو بولا کہ جو فرسٹ سکھ گورنر تھا ویلی کا یا سکھ رول میں، وہ کون تھا؟ وہ تھا
दीवान मोती राम। अब हमें आखिरी सिख गवर्नर को भी याद रखना है। वो कौन था? वो था शेख इमामुद्दीन। कौन था? शेख इमामुद्दीन। बस ये अब डायरेक्ट क्वेश्चन बन सकता है एग्जाम में, या ऐसा क्वेश्चन एग्जाम में आ सकता है कि हु वाज द लास्ट सिख गवर्नर ऑफ कश्मीर। सो हमारा जो आंसर रहेगा वो रहेगा शेख इमामुद्दीन। अब 11th पे जाएंगे और लास्ट वन ये है, इन 1846 ब्रिटिश डिफीटेड द सिख्स एंड एनेक्टेड पंजाब। 1846 में क्या होता है? ब्रिटिश डिफीट करते हैं किनको? सिख्स को। और यही ब्रिटिश फिर क्या करते हैं, किस में आते हैं या एनेक्स करते हैं? पंजाब को। और यही ब्रिटिश क्या करते हैं? यही ब्रिटिश 1 मिनट, यही ब्रिटिश क्या करते हैं फिर? ये सोल्ड करते हैं वैली को या कश्मीर वैली को, बेच देते हैं वैली को। किसको? गुलाब सिंह को। जो गुलाब सिंह कहाँ का होता है? जम्मू का होता है। कितनी रुपीज़ में ये बेचते हैं कश्मीर वैली को? 75 लाख नानक शाही रुपीज़। ये भी आप याद रखिएगा, 75 लाख नानक शाही रुपीज़। ये भी एग्जाम में क्वेश्चन बन सकता है कि कितने पैसे थे। वहाँ पर ऑप्शंस में लिखा होगा 76, 58, 75, 85। सो हमारा जो आंसर रहेगा वो रहेगा 75 लाख नानक शाही रुपीज़। अब उसके बाद क्या होता है? 1846 में ट्रीटी ऑफ अमृतसर होती है। क्या होती है? ट्रीटी ऑफ अमृतसर। ट्रीटी ऑफ अमृतसर में क्या होता है? ब्रिटिश सोल्ड करते हैं कश्मीर। जो ब्रिटिश होते हैं, ब्रिटिश क्या करते हैं? ब्रिटिश सोल्ड करते हैं किसको? कश्मीर को, टू गुलाब सिंह। किसको? गुलाब सिंह। अब इसी ट्रीटी ऑफ अमृतसर को दूसरा नाम, इसका जो दूसरा नाम है, ट्रीटी ऑफ अमृतसर का जो दूसरा नाम है वो है, सॉरी 1 मिनट, वो क्या है? वो है सेल डीड ऑफ कश्मीर। सेल डीड ऑफ कश्मीर, ये भी आप याद रखिएगा, सेल डीड ऑफ कश्मीर। इसका और एक नाम है, वो भी आप नोट करके रखिएगा। वो क्या है? रेड लेटर डे। रेड लेटर डे, रेड लेटर डे। यहाँ पर खुद ब खुद यहाँ पर इसने रेड में लिखा। सो 1846 में क्या होता है? ट्रीटी ऑफ अमृतसर होती है। ट्रीटी ऑफ अमृतसर में ब्रिटिश सोल्ड करता है कश्मीर, किसको? गुलाब सिंह को। और इसी ट्रीटी ऑफ अमृतसर को सेल डीड ऑफ कश्मीर भी कहते हैं। इसी अमृतसर ट्रीटी ऑफ अमृतसर को हम सेल डीड ऑफ कश्मीर भी कहते हैं और रेड लेटर डे भी कहते हैं। और इससे यहाँ पर हमारा जो सिख रूल था वो हमने यहाँ पर कंप्लीट किया। आई होप ये सारा आपको समझ आ गया होगा। एंड एट लास्ट, प्लीज़ सब्सक्राइब दिस चैनल, also like, share this channel. Thank you.